ଆନନ୍ଦମୟ। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ଏହି ମୋର ମହାପୁଣ୍ୟଭୂମି ସୂର୍ଯ୍ୟକର ମଧ୍ୟ ଆବହମାନ କାଳରୁ ବରଣ୍ୟ ନୃପଚୂଡ଼ମଣି ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଭାନୁ ନାମେ ଉଡ଼ୁଛି ବିଜୟ ପତାକା। ଅର୍ଘ୍ୟ ପୁଷ୍ପ କରିଖେନି ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାନ୍ତି ପ୍ରଜାବତ୍ୟପୁର। ଅକଳଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ହେଉଥନ ରାଜଦଣ୍ଡ କରିଛି ମନ୍ତ୍ରୀଯାଚ ଗୁଣବନ୍ତ ମହାରାଜ। ସତ୍ୟର ଖଡ଼ଗ ଶକ୍ତି ପ୍ରଜାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରେ ଥାଏ। ପ୍ରଜା ହେଉଛି ମୋ ପାଇଁ ଭଗବାନ। ନିଶ୍ଚୟ ମହାରାଜ। ଯଦି ପ୍ରଜାଙ୍କ ମୁହଁରେ ହସ ଥିଲେ ରାଜ୍ୟରେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ସବୁକିଛି ଥାଏ। ହେ ସୂର୍ଯ୍ୟଗଣ ଜନ ପ୍ରଜା, ଏ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରଭାନୁର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କର। ମାନନୀୟ ପ୍ରଜାଗଣ, আহে মানবর গ্রহণ কর হে প্রণাম মোহরা। মাননীয় প্রজাগণ, আহে মানবর গ্রহণ কর হে প্রণাম মোহর। মাননীয় প্রজাগণ, মাননীয় প্রজাগণ, আহে মানবর গ্রহণ কর হে প্রণাম মোহর। সুজগর মাটি জননী মরা প্রজাত পাই দেবী প্রণাম হরা। সত ন্যায় পথরে চালিবি দয়া রক্ষি থাও। মাননীয় প্রজাগণ, আহে মানবর গ্রহণ কর হে প্রণাম মোহরা। গ্রহণ কর হে প্রণাম মোহরা। কেবে সুবর্ণ তাজ প্রজাঙ্কর দুঃখ কাঁধরে কাঁধে সৌথিবি কাজ। কেবে সিংহাসন কেবে রণভূমি কেবে সুবর্ণ তাজ প্রজাঙ্কর দুঃখ কাঁধরে কাঁধে সৌথিবি কাজ। ধর্ম পথরু মুক্তিবিনি কলি অধর্মীর মুন্ড দেবী মু বলি। এই সংসার দেখিব দিন কিরতি মোহরা। মাননীয় প্রজাগণ, আহে মানবর গ্রহণ কর হে প্রণাম মোহরা। গ্রহণ কর হে প্রণাম মোহরা। গ্রহণ কর হে প্রণাম মোহরা।
ଅଜାତ ସୁମନ୍ତ ମହାରାଜ ସଞ୍ଜ ଗମନରେ ବାଉରଳି ଆକାଶ ପରି ନିଶବ୍ଦ ମହାରାଜ ନିଶବ୍ଦ ପ୍ରଶାନ୍ତ ହିଁ ସୂର୍ଯ୍ୟକର ରାଜ୍ୟ ପୌର୍ଣ୍ଣମୀ ଚନ୍ଦ୍ର ଶସ୍ୟ ଉଜ୍ଜଳ ପରି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ କମଳ କିରଣ ଲଗାଇ ଶୀତଳ ତଥାପି କୋଉ ପ୍ରଜାଙ୍କର ଅଛି ଅଭିଯୋଗ ମହାରାଜ ଆପଣଙ୍କ ଭଳି ରାଜା ପାଇଁ ଏ ସୂର୍ଯ୍ୟକଡ଼ ପ୍ରଜା ସତରେ ଧନ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପ୍ରଜା କେବଳ ପ୍ରଜା ଭାବନ୍ତିନି ମହାରାଜ ନିଜେ ପରିବାର ଭଳି ସ୍ନେହ କରନ୍ତି ସେଥିପାଇଁ ଏ ସୂର୍ଯ୍ୟକଡ଼ ପ୍ରଜା ଆପଣଙ୍କୁ ଭଗବାନଙ୍କ ରୂପ ଭାବେ ପୂଜା କରନ୍ତି ମହାରାଜ ଭଗବାନଙ୍କ ରୂପ ଭାବେ ପୂଜା କରନ୍ତି ଧନ୍ୟବାଦ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ମହମ୍ମଦ ସୁମନ୍ତ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ମହାରାଜ ମୁଁ କିଛି କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ମହାରାଜ ନିଶ୍ଚୟ ଆରେ କୁହ हसुथिब दिन राति हसुथिबे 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 दिन राति तारा राज धाम हो भजुथाऊ भजुथाऊ तुम नाम भजुथाऊ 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 तुम नाम खुशी थिबे प्रजा सबू खुशी थिबे प्रजा सबू बड़ी आरंभ हो हस आजी सुबह सुख बाणी हो किल राजा धन्य है प्रदेश हो घरे घरे हस आजी सुबह सुख बाणी हो किल राजा धन्य है प्रदेश हो न्यायर लिखित तुम्हें राजा सब मजी हो तुम कष्ट दूर हुए तुम पद छुई हो हसुथिबे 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 सर्वे सदा हसुथिबे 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 सर्वे सदा आई सुख धाम हो भजखाऊ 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 तुम नाम भजखाऊ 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 तुम नाम धन्यवाद অশেষ ধন্যবাদ মহামন্ত্রী সুমন্ত महाराज সত্য শুনি মম কিরতি বৃত্তান্ত মহামন্ত্রী আনন্দরে ফুলে উঠে জীবন महाराज महाराज ସୁମନ୍ତ ଆରେ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଆରେ କୁହ ଆରେ ଆରେ ଚୁପ ରହିଗଲା କାହିଁକି महाराज सूर्यगढ़ में विश्वासघातक छाया घूरवा लगी महाराज আরে କେମିତି କଥାବାର୍ତ୍ତା କରିଛ ना महाराज सत कौच महाराज विश्वासघातक छाया घूरवा लगी हे भगवान हे देव देव महादेव प्रभु हे ठाकुर हे शांति हे मोर शिक्षकड़ राजକୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡ଼ାଇ ରଖିଥିବା ଠାକୁର ଶିକ୍ଷକड़ ରାଜକୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡ଼ାଇ ରଖିଥିବ
भाई आज आज तुम रूपाली सबुदिन भाई भरी आज मो सब सम्मान हारी सारी भाई आज मो भाग्य हारी सारी के के रूपाली तू भौणी अरे तोर की अवस्था हाँ भाई मु तुम रूपाली हेले सही पुरुना रूपाली ही आसिनी सबुदिन पाई तुम रूपाली भौणी आज मरी जाए आज मु बहुत बड़ भूल कर कौन कहू भौणी अरे तोर कौन है मो सम्मान मु हारी सारी भाई मो भाग्य मु हारी सारी आउ आउ चाह को फल पाए आज मु केमिति कहबी आपण को मु किछि भी बुझी पारनी किछि भी बुझी पारनी रूपाली तोर अवस्था के करी छी अरे कह तो भाई को कह आज मु चाह को हृदय दे भल पाए तार रक्त को गर्भ धरी आज मु चौछ छंद कर आज मते आज मते भैरव मना कर दिला हाँ हाँ के भैरव से सूर्यगढ़ खाना संपत्ति को भल पाए तुम रूपाली भौणी को नुहे आज मते थका मारी बाहर कर तुम ऊपर आप कर्म को छाड़बी नहीं मुझे कष्ट छाड़बी अंति सुमंत महाराज सिंहासन सजग कर जीवा से भैरव पाखक महाराज यहाँ जोड़े गोटे नारी अपमान नुहे महाराज सूर्यगढ़ सम्मान उपरे आघात निश्चय महामंत्री निश्चय चिंता कौन भौणी अरे मो अच्छी तो भाई अच्छी भैरव तुम भौणी लुहार बदला तू रक्त देबू आसुच भैरव आसुची बाजिब बाजिब मृदंग बाजिब कलाहांडी मेघ जोठी उठे से मुसलाधार वर्षा हुए और भैरव भंडार जोठी पात दिए से रियाटा तार है चाय अबे परसो चबे परसो पाबो परशुराम आजकल के जमाना में रुपया क्या नहीं करेगा टंका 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 मनी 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 ब्राइटर देन सनसाइड स्वीटर देन हनी ये रुपया क्या चीज जो खुदा से 19-20 नहीं मत जदि यही सूर्यगढ़ राज्यर धन संपत्ति पाइबार अच्छे मत जदि यही सूर्यगढ़ राज्यर राज सिंहासन पाइबार अच्छे ताहले मो बंधु रंगीलार सहयोग निहाती आवश्यक ना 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 तेणु ताकू तो डाकिबा पड़ो ना अरे बंधु रंगीला अरे कौटी अछ शीघ्र आस कहीं आज आरंभ हेब युगर महाभारत
এটি রাজসিংহাসন পাই হেব 18 দিন যুদ্ধ দেখেবে ଦେଖିବି କୃଷ୍ଣ କେମିତି ଶଙ୍ଖ ଫୁଙ୍କିବେ ଆଉ ଚକ୍ର ବୁଲାଇବେ ଏଠି ସାକ୍ଷୀ ହେବା ପାଇଁ ନଥିବ ବେଲାଳ ସେନ ଆଉ ସେହି ମହାଭାରତରେ ତମେ ହବ ସକୁନି ତେବେ ଡେରି ନ କରି ଶୀଘ୍ର ଆସି ଉପସ୍ଥିତ ହୁଅ ଉପସ୍ଥିତ ढोर्रा ग्राम रे थिबा समस्त माँ भौणी कोका बड़ू आई दोदा बाल बाछा के मोरे जुहार आज्ञा गोटे कथा मने रखंतु किए कहे मोते दिल वाला तो किए कहे मोते रखवाला किए कहे मोते दिल वाला तो के कहे मोते रखवाला आउ जे वो कामरे बाधा सृष्टि दिए तारा करी दे मुई पाला आज्ञा सेतिर लगी लोग कहती मोते लव गुरु रंगीला आज्ञा सेतिर लगी लोग कहती मोते लव गुरु रंगीला माँ कहूचे काम कबर छाणी बोलू ते बुआ कहूचे घरे बसी करे नाट देखू माँ कहूचे काम धंधा छाणी बोलू ते बुआ कहूचे घरे बसी करे नाट देखू के डाकला धाई आसुचा करी देली आराम रंगीला मोर नाम फालतू फालतू बोलू थी होते मोर काम रंगीला मोर नाम फालतू फालतू बोलू थी होते मोर काम रंगीला मोर नाम फालतू फालतू बोलू थी होते मोर काम जिन बाजना बजे दो दय तारी दोदा आया मुई एक नंबर छोटा लोग जानसो जिन लगे भोजे उचे वाले से आगाड़ मिठिया मोते ठंगा तपला इला तो दागले भी आ गया मुएल गन दीवा लोग नहीं से ना साटा भात भोजी भात खाई करिया का मुई आसी सेते लगी आ गया मुई देखो तो हाथी भलिया दिसुचे अटार लगी मुई टिके स्लोली नाचे आउ अधिक नाची देवी बेले
মোর হার্ট বিটটা ধক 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 করে এ দাই তারি দা নাল টিকে সলকা এ মই উল্টা নাচলে ভি চলবা ওই পায়া হেলে ভি চলবা দুঃখ কষ্ট কানা পথে মোর মুহে হসটে কে মিলবা উল্টা নাচলে ভি চলবা ওই ঘুসরা হেলে ভি চলবা দুঃখ কষ্ট কানা পথে মোর মুহে হসটে কে মিলবা হসরত ভরা অধুরা মোর নাম রঙ্গিলা মোর নাম রঙ্গিলা মোর নাম ফালতু ফালতু বলু জিসি হচ্ছে মোর কাম রঙ্গিলা মোর নাম রঙ্গিলা মোর নাম ফালতু ফালতু বলু জিসি হচ্ছে মোর কাম রঙ্গিলা মোর নাম রঙ্গিলা মোর নাম ফালতু ফালতু বলু জিসি হচ্ছে মোর কাম আজ্ঞା ଏବେ ମୁଇଁ ଭଗବାନର ଭୋଗ ଖାଇ କରି ଶୋଇଥିଲି ହୋ କେନେ ବେଟା ଯେ ରଙ୍ଗିଲା ରଙ୍ଗିଲା ବୋଲିକି ଚିରି ଚିରୁଛେ क्या करबो हो प्रभु मोर काम ही इनती काम है ए बड़मा दगा दुकी कला के डाकी थिला जे डांसो नहीं जानो साला ओडिया ए भगवान के हो महाप्रभु मके डाकिला जे ଏ ରଙ୍ଗିଲା सारे ମୁଁ ତମକୁ ଡାକିଥିଲି କାଇଁ ଅଭଦ୍ର ବୋଲିଆ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ सारे क्षमा करंतु ଆରେ ଶୁଣ हां ତମ ପାଖରେ ମୋର ଗୋଟେ ଜରୁରୀ କାମ ଅଛି जरूरी काम के काम सारे ଅଛି हां ମତେ ଏଇ ସୂର୍ଯ୍ୟଗଡ଼ ରାଜ୍ୟର ଧନ ସମ୍ପତ୍ତିକୁ ମୋ ହାତ ମୁଠାକୁ ଆଣିବାର ଅଛି ଆଉ ଏଇ ସୂର୍ଯ୍ୟଗଡ଼ ରାଜ୍ୟ ରାଜସିଂହାସନରେ ବସି ମତେ ଶାସନ କରିବାର ଅଛି शासन करबाकू अछि ଖାସ୍ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତମକୁ ଏଠି ନିମନ୍ତ୍ରଣ କରିଛି କୁହ ମୋ କାର୍ଯ୍ୟରେ ତମେ ଯୋଗଦାନ କରିବ ନା ନାହିଁ ओए गुरु मुई योगदान देवी जे हाँ। मके का ठेंगा मिलबा क्या मिलबा मके अरे रंगीला सारे ତମେ କଣ ଭୁଲି ଯାଉଛ ଯୋଉଦିନ ମୁଁ ଏଇ ସୂର୍ଯ୍ୟଗଡ଼ ରାଜ୍ୟର ଧନ ସମ୍ପତ୍ତିକୁ ମୋ ହାତ ମୁଠାକୁ ଆଣିବି ଯୋଉଦିନ ମୁଁ ଏଇ ସୂର୍ଯ୍ୟଗଡ଼ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେବି ରାଜା ଆଉ ସେହିଦିନ ତମେ ହବ ମୋର ମହାମନ୍ତ୍ରୀ महामंत्री रंगीला आज्ञा बहुत सूट करूचे महामंत्री रंगीला କିନ୍ତୁ ଗୋଟାଏ କଥା ରଙ୍ଗିଲା ତମକୁ ଗୁପ୍ତଚର ହିସାବରେ କାମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ହଁ ତମକୁ ଏଇ ସୂର୍ଯ୍ୟଗଡ଼ ରାଜ୍ୟକୁ ଯାଇ ଗୁପ୍ତ ତଥ୍ୟଟା ଆଣି ମତେ ଦବାକୁ ହବ दबा को हबो କଣ କରିପାରିବ ତ हां मैं एक नंबर लोग है नल लोग है 6 के 9 बने देसी और मद ने पानी मिसे करे मद के आर निकले कर मैं पी देसी वाह रंगीला वाह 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 सतरे सतरे तम बुद्धि को लखे सलाम हां तम ऊपर मोर फुल विश्वास अछि पूरा पूरी विश्वास अछि फुल अबे कॉन्फिडेंस बाबा फुल कॉन्फिडेंस अरे कहो ना मो सारे ता राजा पर जते भी सीक्रेट अछि ना कथा बार्ता हाँ। सब कथा बार्ता के सुन करी तुमको मुझ छोड़े देनी ठीक अछि रंगीला ताहले एठा समान नष्ट करिबाने शीघ्र जाई निज कार्य लागि पड़िबा हां हां सर
ତେବେ ଯିବା। ସୂର୍ଯ୍ୟଗଡ଼ ରାଜ୍ୟର ରାଜା ହେବି ବୋଲଛି ରାଜା କେଁଟା ଜାଣିଛି ବୁଆ ସବୁ କାମ ତ ମୁଇଁ କରୁଏ ମୁଇଁ ନହେଲେ ରାଜା ହବାକେ আর তাকে রাজা বনাই নাই দিয়ে বেটা রঙ্গিলা হবা রাজা চাল বাবু গোটে সম্বলপুরি নাচনে নাচি করে